बोल राजा रामचंद्र की जय। अनमोल रतन ये मानुष तन, सिया राम। अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना, कुछ ऐसी करनी ना हो चले, सिया राम, कुछ ऐसी करनी ना हो चले, फिर पाछे पड़े पछताना, सिया राम। अजी सबका मालिक एक है, भले गांव है आरा पारा, आप जम्मो के बीच में प्रस्तुत होय बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो। जय मां शारदा, लोक संस्कृति रामधुनी परिवार, ग्राम चर्रा, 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 सिया राम। आवो सिया राम, बड़ा ही सौभाग्य के बात हे सिया राम, जो आज तुंहर गांव में राम रूपी अविरल धारा हे, तेन बोहावत हे, संगे संग गंगा मैया घलो के गांव में बोहाय के चालू हो गे हे सिया राम। जेमे आप सब डुबकी लगावत हो, अउ उही राम रूपी अविरल धारा में हमर असन अड़हा अबोध लइका मन ला डुबकी लगाए बर जेन शुभ अवसर दे हो, एकर लिए आप समस्त ग्रामवासी साधुवाद के पात्र हो सिया राम। आवो, एक कली काल में काकरो बर समय नहीं हे सिया राम। बाप के बात ला बेटा नहीं सुनत हे, बेटा के बात ला पत्नी नहीं सुनत हे, अउ पत्नी के बात ला पति नहीं सुनत हे सिया राम। अइसन कली काल में आज हम सब ए जगह में जुरिया के हमर असन अड़हा अबोध लइका के बात ल सुने बर बइठे हो सियाराम। एकर लिए आप समस्त ग्रामवासी ला धन्यवाद देवत, आवो जीवन जिए के कुछ सूत्र तलाशत भगवान राम जी के पावन गाथा के ओर चलबो सियाराम। आप सब सराब होए बर चलो, तन से इहें बइठे रहो अउ मन ला ले चलो भगवान राम जी के पावन कथा ओर। कोनो प्रकार ले गलती होही, कोनो प्रकार ले त्रुटि होही सियाराम, अपने लइका जान के, अपने छोटे भाई जान के सादर क्षमा कर दिहो। चलो सियाराम, चलो चलथन सियाराम, चलो चलथन सियाराम। आओ सियाराम, आप समस्त श्रोता समाज हमर मन बर भगवान से बढ़ के हो सियाराम। काबर आप सब हो सियाराम, त हमन अतना दूर ले चल के तुंहर गांव में ए राम कथा ला सुनाए बर, नित्य प्रस्तुत करे बर आहन, अउ तुही मन नी रहू, त विचार करो, सोच के देखो सियाराम, तुही मन नी रहू त ए खंभा मन ला थोड़े कथा सुनाबो सियाराम। त तुमन हमर मन बर भगवान से बढ़ के हो। चलो, तुंहरे मन के वंदना के संग ए हमर कार्यक्रम ला प्रारंभ करत हन कथों सियाराम। जय सियाराम। दर्शन पाए ये दिन हमन आए हे भगवान हो राम। माया पीरा के चिन्हैया बन के आए सिया राम। लीपो रे संगी अंगना दुआरी, लीपो रे संगी अंगना दुआरी, दिन जलाबो राम। लीपो रे संगी अंगना दुआरी, दिन जलाबो राम। ए, मानव मानव तीर संगी चौका पुराबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। मानव मानव तीर संगी चौका पुराबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। ए, रामा राम, रामा हो राम, रामा भजो सिया रामा राम। रामा राम, रामा हो राम, रामा भजो रामा राम। आए हे पहुना घर में बन के भगवान राम। राम, राजा राम। परघौती करो सुघर बाजे निशान राम। राम, राजा राम। ओ परघौनी करो सुघर बाजे निशान राम। परघौनी करो सुघर बाजे निशान राम। ए, घर के दुआरी म लोटा पानी मढ़ाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। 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 सिया रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामा हो राम। सिया रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया राम। सिया रामा राम राम, सिया रामा राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम। ए, सिया रामा राम राम, सिया रामा राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम। ए, गणपति महाराज, तुही सुमरनी तुही ला सिया राम। गणपति महाराज, तुही सुमरनी तुही ला सिया राम। सिया राम, सुनत हवो रामा। जय सिया राम। तोला गावत हवो रामा। जय सिया राम। तोला बजत हवो रामा। जय सिया राम। ए इही सभा में बिराजो रहो, तोला बजत हवो रामा। जय सिया राम। तोला सुमरत हवो रामा। जय सिया राम। तोला गावत हवो रामा। जय सिया राम। तोला बजत हवो रामा। जय सिया राम। तोला सुमरत हवो रामा। जय सिया राम। हो मैं आयो रामा तोरे दरस बर राम, तोरे दरस बर राम। हो मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम। मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम। ए, तोरे दरस बर हो, मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम। तोरे दरस बर हो, मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम। जय हो, मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम, मैं आयो रामा तोरे दरस बर राम। सन्ना ना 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 हो सिया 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 राम। सन्ना ना ना हो सिया राम। सन्ना ना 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 हो सिया राम। सन्ना ना ना हो सिया राम। सन्ना ना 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 हो सिया राम। सन्ना ना ना हो सिया राम। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं, वारी जाहूं, वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना। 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 बंसी झन बजाना कन्हैया, बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना राम। बंसी झन बजाना कन्हैया, बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना। हाँ, बंसी झन बजाना कन्हैया, बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना राम। बंसी झन बजाना कन्हैया, बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना। वारी जाहूं, वारी जाहूं, वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम। हे रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। ए रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। रामा रामा राम बोलो भाई मोर रामा पार लगैया हे राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। चाकर तारो। वंदे वाली विनायको। वंदन हे जय गुरु चरण के रामा, भवसागर पार करैया के राम। वंदन हे जय माता पिता के, जनम के दान देवैया के राम। वंदन हे जय सिया रघुनंदन, हर श्वास म निवास करैया के राम। वंदन हे जय शंकर भोला रामा, अवघट दान देवैया के राम। वंदन हे श्री तुलसीदास के, सुघर रामायण रचैया के राम। वंदन हे जय संत समाज, मोर गलती माफ करैया के राम। विश्व वंदनी भारत माता के एकलौती दुलौरी बेटी छत्तीसगढ़ सियाराम। अउ छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा में पबरित होवत ये पावन ग्राम बिरोदा कथों सियाराम। इहाँ विभिन्न रूप लिए हुए, विभिन्न सिंगार लिए हुए, वात्सल्य करुणा ममता के बरसैया मोर महतारी मन ला कथों सियाराम। अपन जीवन के अनुभव बटैया बुजुर्ग सियान मन ला सियाराम। राखी पुन्नी के रस्ता जोहत बइठे मोर जम्मो दीदी मन ला कथों सियाराम। अउ संगे संग ये गांव, ये देश के भार ला अपन कंधा में लेके चलैया हर नौजवान भाई मन ला सियाराम। चिखला माटी के घोंडैया, गिल्ली भौंरा बांटी के खेलैया, मोर ध्रुव प्रहलाद के समान नान्हे नान्हे बाल गोपाल कथों सियाराम। आप जम्मो के श्री चरण कमल ला सियाराम। स्वर्गीय घनश्याम साहू कृत जय मां शारदा लोक संस्कृति रामधुनी परिवार, ग्राम चर्रा, तहसील कुरुद, जिला धमतरी के डहर ले कोटिशः प्रणाम हे, स्वीकार करव कथों सियाराम। संगे संग उच्च सिंहासन में विराजमान नीर क्षीर विवेकी प्रबुद्ध जन, हंस की उपाधि लिए हुए परम सम्माननीय निर्णायक गण महोदय के चरण कमल ला वंदना करत हों कथों सियाराम। अवैया जवैया सब ला गुरतुर भाखा के पाग में बांध के रखैया, मंच में रथवाहक के रूप में बैठे परम सम्माननीय मृदुभाषी हमर उद्घोषक महोदय जी के चरण कमल ला वंदना हे कथों सियाराम। संगे संग अपन खून पसीना के गाढ़ी कमाई ला दान के देवैया जम्मो दानदाता सियाराम। भंडार गृह में सबके मुंह में चारा के डलैया ओ भंडारी भैया मन ला जेन मन सेवा प्रदान करत हे, आप समस्त ग्रामवासी सियाराम मैं सब जग जानी अउ करहूं प्रणाम जोरि जुग पानी कथों सियाराम। आओ सियाराम, बड़ा ही सौभाग्य के बात हे सियाराम, जो आज तुंहर गांव में सिर्फ राम रूपी अविरल धारा नी बोहात हे, इहां तो साक्षात मां गंगा हे तेन बोहाय बर लग गे हे सियाराम। जे गंगा ला अपन धरती में लाय बर कोन कोन कितना प्रयास नी करे रहिस, वो गंगा आज तुंहर गांव में बोहावत हे। तुमन कतना सौभाग्यशाली हो कथों सियाराम। आओ सियाराम, कथा प्रसंग के डहर ले चलहूं, ओकर पहिली बुध भावन महादेव के सुपुत्र गजानन जी के वंदना करथन, काबर ओकर वंदना के बिना कोई भी चीज अधूरा हे, तो ओकरे वंदना करके चलबो कथा प्रसंग के डहर कथों सियाराम। जय श्री राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव। डोलना हो राम। देवत हों नेवता हो राम। देवत हों नेवता हो राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम। जय हो। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। भर सभा में आके रामा, भर सभा में, भर सभा में आके रामा, लाज बचा दे राम। बहुरी के ललना, बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम। जय हो। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। बहुरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। पिता हे शंकर भोला गजानन, पिता हे शंकर भोला राम। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। पिता हे शंकर भोला गजानन, पिता हे शंकर भोला राम। अड़चन मंदन तोरे हो रामा, अड़चन मंदन, अड़चन मंदन तोरे हो रामा, पहिली करत हंव। गौरी के ललना, गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। गौरी के ललना झुलही डोलना, देवत हों नेवता राम। हाँ, ओ सियाराम, आप जम्मो ला ले चलथों हमर कथा प्रसंग के डहर सियाराम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज द्वारा रचित रामचरित मानस के प्रथम सोपान बाल कांड के यात्रा करबो कथों सियाराम। जी हाँ सियाराम, धनुष यज्ञ के पावन प्रसंग हे, जेमे चर्चा करबो सियाराम। कोनो प्रकार ले गलती होही, कोनो प्रकार ले त्रुटि होही, अपने छोटे भाई जान के, अपने लइका जान के सादर क्षमा कर दुहू कथों सियाराम। काबर सियाराम, तुहरे गोदी में बइठ के सुने हों दीदी हो, तुहरे गोदी में बइठ के सुने हों दाई हो, ओही कथा ला तुमन ला बताए बर जावत हों कथों सियाराम। जय सियाराम। आओ सियाराम, दू ठन बात हे, एक हे धनुष अउ दूसरा हे यज्ञ सियाराम। पहिली जानथन ये धनुष का के बने हे अउ ये धनुष के प्रकार के ठन हे कथे सियाराम। जय सियाराम। ऋषि दधीचि के अस्थि से पांच शस्त्र के निर्माण होथे सियाराम, जेमे चार धनुष बनथे अउ एक ठन बनथे वज्र कथे सियाराम। जय सियाराम। चार धनुष के काय काय नाम हे सियाराम? सारंग पानी, जेल राम जी धारण करथे, पिनाक, जेल शंकर जी धारण करथे, गांडीव, जेल अर्जुन जी धारण करथे, अउ चौथा के नाम सांग हे, जेल मैया दुर्गा हे, तेन धारण करथे कथे सियाराम। जय सियाराम। अउ एक ठन बनिस वज्र सियाराम, जेला इंद्रदेव धारण करथे, अउ हमन जे कथा कहे बर जात हन, वो कोन सा धनुष हे? पिनाक धनुष, जेल शंकर जी धारण करथे कथे सियाराम। जय सियाराम। अब ये धनुष के बात हो गे सियाराम। अब चलथन यज्ञ में। त यज्ञ काला कथे सियाराम? यज्ञ काला कथे? या धन ज्ञ। या मतलब होथे यथावत शाश्वत सत्य सियाराम। अउ सत्य का हे ए संसार में? सत हरि भजन जगत सब सपना। जगत हे तेन सपना हे सियाराम। अउ ज्ञा मतलब होथे ज्ञान। हरि के भजन के माध्यम से ज्ञान ला प्राप्त करना ही यज्ञ के महत्व हे कथे सियाराम। रामचरित मानस में भी छह ठन यज्ञ होइस सियाराम, जेमे तीन यज्ञ सफल होइस, तीन यज्ञ असफल कथे सियाराम। राजा दक्ष यज्ञ करिस सियाराम, जेला विष्णु महायज्ञ कहे गिस, यज्ञ हे तेन असफल होइस कथे सियाराम। मेघनाथ यज्ञ करिस निकुमला देवी ल प्रसन्न करे बर, जेला अपौनी यज्ञ कहे गिस, यज्ञ असफल होइस सियाराम। राजा रावण यज्ञ करिस, जेला शत्रु विजय यज्ञ कहे गिस, यहू यज्ञ असफल होइस कथे सियाराम। लेकिन तीन ठन यज्ञ सफल होइस। कोन कोन से? राजा दशरथ यज्ञ करिस, जेला पुत्रेष्टि यज्ञ कहे गिस, यज्ञ सफल होइस कथे सियाराम। गुरु विश्वामित्र यज्ञ करिस, जेला शुभ यज्ञ कहे जाथे, यज्ञ सफल होइस कथे सियाराम। राजा जनक यज्ञ करिस, जेला धनुष यज्ञ कहे जाथे, यज्ञ सफल होइस सियाराम। अउ उही धनुष यज्ञ के चर्चा हमन ला करना हे कथों सियाराम। लेकिन एती तीन ठन यज्ञ मन असफल काबर होइस सियाराम, अउ तीन ठन यज्ञ सफल काबर होइस, एला समझना हे कथों सियाराम। काबर दाई हो, हम मन हा ए कराथन हर साल एक हरे रामधुनी महायज्ञ सियाराम। घर में पूजा पाठ कराथन, हवन कराथन, वो तो एक प्रकार के यज्ञ हे ना सियाराम। अब हमन यज्ञ कराथन, वो यज्ञ सफल होवत हे कि असफल होवत हे, एला हमन ला समझना हे कथों सियाराम। कइसे सियाराम? राजा दक्ष जब यज्ञ करिस ना, त हमर मन के आदत हे, हमन जब घर में हवन पूजा करन, त सबले पहिली निमंत्रण कोन ल देथन सियाराम? दाई मन ह सबले पहिली निमंत्रण बेटी ल देथे अउ बेटी ल पहिली पूछथे सियाराम, का बेटी, हमन रविवार के घर में छट्ठी करबो कहत रहेन, सत्यनारायण के पूजा करबो कहत रहेन, खाली हस नहीं सियाराम? खाली हों कही वो बेटी ह, तब ओही दिन रखथन सियाराम। लेकिन इहाँ राजा दक्ष ह सती नी पूछिस, ना ओला बलइस नहीं हे सियाराम, मतलब सीधा सीधा शंकर जी अउ सती जी के अपमान करिस कथे सियाराम। त काकरो अपमान करे बर यज्ञ करबे, यज्ञ सफल होने वाला नहीं हे सियाराम। राजकुमार मेघनाथ निकुमला देवी ल प्रसन्न करे बर यज्ञ करिस, त वो का कहय, यज्ञ करो अउ जाके लक्ष्मण ला मार देव, त कोनो ल मारे बर यज्ञ करबे सियाराम, सफल होही? नहीं होने वाला हे कथे सियाराम। राजा रावण कहय कि मैं ए संसार में अमर हो जाऊं, मोला कोनो झन मार सके, लेकिन शास्त्र प्रमाण देथे, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, और एक सिंहासन चढ़ चले, दूजा बंधे जंजीर कथे सियाराम। नी बताओ दीदी हो, का तुमन परमानेंट रहे बर आहो सियाराम? नहीं आहो ना? तभे त हमर गुरुदेव कहिस, अरे जगत में कोई नहीं है परमानेंट, तेल चमेली, तेल चपेली, या लगाओ साबुनों के सेंट। सलवार कुर्ती पहिनो बहिनी, चाहे पहिनो जींस पैंट, जगत में कोई नहीं है परमानेंट कथे सियाराम। आज एतिक यज्ञ मन एकर सेती असफल होइस, यज्ञ सफल कब होइस? एतिक मन हा, काबर एकर मन के ध्येय से यज्ञ के माध्यम से ज्ञान अर्थात राम जी ला दशरथ बेटा के रूप में पाना चाहत रहिस, जनक जी हे तेन ज्ञान ही पाना चाहत रहिस, अउ गुरु विश्वामित्र हा ज्ञान नहीं, वैराग्य भी पाना चाहत रहिस, तभे दोनों झन ला ओ शुभ यज्ञ के रक्षा बर ले गे रहिस। यज्ञ सफल होइस कथे सियाराम। यज्ञ के हमर जीवन में महत्व सिर्फ यही है, यज्ञ सिर्फ हो तो काबर हो, जन कल्याण के लिए हो, गांव गांव में शांति आए एकर बर हो, घर में शांति आए एकर बर यज्ञ हो तो यज्ञ सफल होथे कथे सियाराम। आओ सियाराम। जनक जी ला परम विवेकी कहे गे हे दीदी हो, परम ज्ञानी कहा जाथे। लेकिन जनक जी हे तेन धनुष यज्ञ के आयोजन रखे हे सियाराम। मैं तुमन ला पूछत हों दीदी हो, तुंहर हिसाब से धनुष यज्ञ के आयोजन रखिस जनक जी, बढ़िया करिस नहीं सियाराम? बने करे हे? हमर दिमाग से बताओ सियाराम, बने करे हे? हव कहो नहीं त नहीं कहो, बने करे हे सियाराम? वाह, तुमन तो अपने मगन हो गे हो, त काला ये तिर गोठियाहूं। चलो तती ध्यान दो, बने करिस ते नहीं करिस सियाराम? चलो ठीक हे, सब झन करिस कहत हो लगभग लगभग, है ना? त चल हमू मन इही कर धनुष यज्ञ के आयोजन करथन। अउ धनुष ल मढ़ाथन, अउ मैं कहत हों, ये धनुष ल जे टोरही तेकर सन कोन कोन अपन बेटी के बिहाव करहू, चलो बताओ कथों सियाराम। जय सियाराम। कोनो तैयार हो का सियाराम? नहीं हो ना? त तुही मन तो बने करिस कहत रहे हो कथों सियाराम। जय सियाराम। जनक जी धनुष यज्ञ के आयोजन करिस, बने करिस, लेकिन का अइसे कारण रहिस होही सियाराम, जेमे धनुष यज्ञ के आयोजन करिस कथे सियाराम? जय सियाराम। एकरो तीन ठन कारण हे, आओ कथा के माध्यम से वो कारण ला समझे के प्रयास करबो कथों सियाराम। जय सियाराम। राम राम बोल संगी राम राम, राम राम बोल संगी राम राम। भज ले ना तैं ह सिया राम ला। मुक्ति के मारग मिल जाही हरि नाम ला हो राम। राम राम बोल संगी राम राम, राम राम बोल संगी राम राम। भज ले ना तैं ह सिया राम ला, राम हो सिया राम। मुक्ति के मारग मिल जाही हरि नाम ला हो राम। राम राम बोल संगी राम राम, राम राम बोल संगी राम राम। भज ले ना तैं ह सिया राम ला, राम हो सिया राम। मुक्ति के मारग मिल जाही हरि नाम ला हो राम। राम राम बोल संगी राम राम, राम राम बोल संगी राम राम। राम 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 राम, राम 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 राम। राम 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 राम। राम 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 राम, राम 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 राम। राम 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 राम, राम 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 राम। पहिली कारण का हरे सियाराम? जानकी जी हे तेन बाल्य अवस्था में रिहिस हे सियाराम। एक दिन बात हे, जानकी मैया पूजा खोली म गिस कथे सियाराम। जय सियाराम। पूजा खोली म गिस दीदी हो, त जानकी जी देखिस वो धनुष माढ़े हे, वो पिनाक धनुष ह, धुर्रा माटी लटके हे, त वो कथे, "ये साफ सफाई कर देथों," किहिस, एक हाथ में से उठाइस धनुष ला अउ नीचे ला पूरा साफ सफाई करिस सियाराम, लीपा पोताई करिस। एला देखत रहय जनक जी ह। जनक जी कथे, "बड़े बड़े योद्धा मन जे धनुष ला नी उठा सकिस, ओला मोर बेटी उठा दे, मतलब ये ह शक्ति हे, अउ शक्ति ल कोन वरण कर सकथे? जे शक्तिमान रही तेन ह सियाराम।" लेकिन टीवी वाला शक्तिमान नी कहत हों, भोरहा म झन रहू कथों सियाराम। जय सियाराम। जे ह सर्वशक्तिमान हे, ओकर इशारा के बगैर एक पत्ता भी नी डोले कथे सियाराम। जय सियाराम। त उही शक्तिमान ला प्राप्त करे बर धनुष यज्ञ के आयोजन करिस हे, पहिली कारण हे सियाराम। दूसरा बात का हरे, एक दिन के बात हे, परशुराम जी हा जनकपुर में आए रिहिस, अउ वो धनुष बड़ दिन के माढ़े रहय, देने वाला कोन हे? परशुराम हरे कथे सियाराम। जय सियाराम। जनक जी हे दोनों हाथ जोड़ के कहत हे, गुरुदेव, ये धनुष ल दे बर दे हस सियाराम, लेकिन ये धनुष के मोर जीवन में कुछ महत्व हे गुरुदेव? तब किहिस परशुराम ह, एला सहज मत समझ, साधारण झन समझ, इही धनुष के माध्यम से तोला ब्रह्म के प्राप्ति होही। ये दूसरा कारण कथे सियाराम। जय सियाराम। अउ तीसरा गा कारण रामा, काय गा हरे रामा, ध्यान लगा के तुम सुनो राम, राम मुक्ति के मार्ग मिल जाही हरि नाम ला हो राम। राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम। तीसरा कारण का हे, आप सब धनुष देखे हो सियाराम, धनुष रथे कइसने? पहिली नवे रथे, बीच ह तनाए रथे अउ नीचे डहर फिर से नवे रथे। धनुष के तीन अवस्था होइस सियाराम। वइसने हमरो जीवन में तीन अवस्था आथे, बचपन, जवानी अउ बुढ़ापा कथे सियाराम। जय सियाराम। जइसे धनुष ह पहिली म नवे हे, हर लइका मन नवे रथे। लइका ल कबे बेटा, एदे तोर भइया हे, पाँव पर ले। टुप टुप पाँव परथे सियाराम। लेकिन एक कन जवानी अवस्था आवन दे, भइया घर में आ कुर्सी में बइठे हे, वो कुर्सी च ल घसेट के रेंग दिही, लेकिन पाँव नी परे कथे सियाराम। जय सियाराम। अउ कही नहीं माता मन ह, वो नी देखत हो बस रे, तोर भइया हे तेला, पाँव घलो नी पर सकत हे। अरे भुला गे रहेंव, अइसे कहि देथे कथे सियाराम। जय सियाराम। ओकर बाद बुढ़ापा आथे, हम नी नवबो, त भगवान नवा देथे कनिहा ल सियाराम। अउ नव के चलथन, जे मिलिस, जेला देखे तेला जय राम भइया, बनकी साहेब, दीदी मन कथे, सीताराम तुलसी जल कथे सियाराम। जय सियाराम। त इही बीच वाला भाग का हरे सियाराम, जे तनाए हे तेन ह, जे हमर जवानी हे ते ह, शास्त्र प्रमाण देथे, अहंकार शिव धनुष बुद्धि अज, मन शशि चित महान। इही ह अहंकार हे। अउ जब तक जीव के जीवन में अहंकार रही, शिव के आगमन नहीं हो सके। ये तीन कारण से धनुष यज्ञ के आयोजन होहे कथे सियाराम। जय सियाराम। आज उही धनुष यज्ञ के आयोजन ला देखे बर गुरु विश्वामित्र के संग में राम लक्ष्मण दोनों भाई हे, तेन गे हे सियाराम कहाँ? जनकपुर में। प्रातः काल के समय हे, गुरु पूजन बर पुष्प दल उतारे बर पहुंचे हे एमन पुष्प वाटिका में कथे सियाराम। जय सियाराम। अउ एती जानकी मैया हे, तेन चतुर्णी सखी ला ले हे सियाराम। अउ ए गे हे कहाँ? प्रातः काल के समय में गौरी मैया के भव्य मंदिर हे सियाराम। ओकर मूर्ति कर सुंदर आरती सजा हे, फूल बत्ती सजा हे अउ पूजन अर्चन चालू करे हे कथे सियाराम। जय सियाराम। ये झूम झूम के गा ले दीदी, अउ झूम झूम के गा ले अउ हरि भजन म तैं मन ला लगा ले अउ प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। ये झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले। झूम झूम के गा ले भैया, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। ए, झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले। ए, झूम झूम के गा ले भैया, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झूम झूम के गा ले भैया, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झूम झूम के गा ले भैया, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। या अवतारी करुणा अवतारी विपत के हरैया मोर दाई हो राम। जनम जनम के भाग्य जगा दे मैया, हे मैया कल्याणी हो राम। अरे मानो मनुष्य योनि न कोन पूछे रामा। अजी देवता घलो गुनगुनाथे राम। ब्रह्मा विष्णु अउ शेष शारदा राम। तोरी चरण में माथ नवाथे राम। आज सिया राम जानकी मैया मन ह सुंदर पूजन अर्चन कराथे दीदी हो। जानकी मैया के साथ में आठ झन सखी रहे सिया राम, जेन ला चतुर्णी सखी कथे। लेकिन आठ झन में सात झन गे हे पूजा करे बर, अउ एक झन सखी ह नी गे हे। ओ कहाँ चल दिस? पुष्प वाटिका में सिया राम। अउ पुष्प वाटिका में गिस, ओ सखी रहे तेन ह भेंट परिस कोन ला? राम जी ला कथे सिया राम। जय सिया राम। अउ भगवान राम जी ल देखिस न सिया राम, सखी रहे तेन अपन सब सुध बुध ला भुला गे। काबर? जब भी भक्त अउ भगवान के मिलन होथे सिया राम, तब तब भक्त हे तेन अपन सब सुध बुध ला भुलाहे। याद करो सबरी के पावन प्रसंग ला सिया राम। कंद मूल फल सुरस अति दिए राम कहूँ आनी। भगवान राम ला चीख के देखे बेर ला, अउ बेर ला चीख ले जे मीठ रहे तेल फेंक दे, अउ कटकट ले अम्मट रहे तेल कहा, "ये प्रभु खा।" भगवान खइस। आज वो भक्त ह काबर अइसने करत रहिस? अपन आप ल भूल गे रहिस, सुध ल भूल गे रहिस, तेकर सेती कथे सिया राम। आप सब जानथो सिया राम, कृष्ण कन्हैया ला विदुर ह काय करे, केला के फल ला फेंक दे अउ छिलका ल खवाए। तभे एक कवि लिखिस, एक संत लिखिस का, दुर्योधन के मेवा त्यागे राम, साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। वो विदुर भी अपन आप ल भूल के केला के फल ल फेंके, छिलका ल खवा जाए। बस उसने स्थिति आज भी ए सखी के हो गे हे। अउ जेन अपन आप ल भूल जाए, उही ला तो हमन बही भूतही कथन सिया राम। आजकल के ठेठ भाषा म उही ला पागल घोषित करत हन कथों सिया राम। अउ सही बात हे, पागल होना भी अच्छा है। कब? कोई धन वैभव का है पागल, कोई पागल मान बड़ाई का, कोई पागल है तरुणाई का, पर सबसे अच्छा वह पागल जो पागल है मेरे राम रघुराई का कथे सिया राम। आज ये सखी रहे तेन भगवान राम ला देखे हे सिया राम। भगवान राम ला देखिस, ओकर बाद ये सखी उहां दौड़े चालू करिस। दौड़ा, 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 दौड़ा। गिस कहाँ? पुष्प वाटिका में सिया राम। पुष्प वाटिका से गिस कहाँ? ए जेकर गौरी मैया मन के पूजा अर्चन होवत हे, तीकर जा खड़े होइस। अब ए मन अगरबत्ती खोचिस, अब लहुटत रहिस, तइसने में ए सखी ल देख डरिस। ओमन कथे, "ये पूजा म नइ आ रहिस हे।" अउ पूजा म नइ आ रहिस, तब वो ठीक हे। त एकर स्थिति कइसे खराब हो गे हे सिया राम? कइसे खराब हे? लद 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 कांपत हे, पसीना म थपथपा गे हे, लेकिन मुंह डहर ले गुनगुनावत हे, कथे सिया राम। जय सिया राम। सखी मन कथे, "एकर स्थिति कइसे बदल गे? पूछ के देख तो एला," कहिस। एक झन सखी कथे, "वो कहाँ गे रहेस? अउ कइसे दिखथे तोर स्थिति ह?" अतना बात ल सुनिस नहीं, वो सखी हे तेन गुनगुनाए चालू कर दिस सिया राम। कोई आया सखी फुलवरिया मेरा, जैसे जादू है, जैसे जादू है उसकी नजरिया मेरा। सखी कहिस कि कोई आ हे सखी, कहाँ? फुलवारी में। मैं ओमन ला देखेंव ना, तइसे लगिस जइसे कोई जादू हे सखी, ओकर नजरिया में, कथे सिया राम। जय सिया राम। सखी मन कथे, "अइसे का?" "हाँ।" "त के झन आहे वो?" कहिस, "दू झन आहे।" "कइसने दिखथे?" "एक गोरा बदन, एक श्यामा किहिस कि एक झन गोरिया हे, एक झन सांवला हे, जेला देखे हों न सखी, मोर मन हे तेन अभी तक भरबे नी करे हे किहिस सियाराम। सखी मन ला लेगिस कहाँ? पुष्प वाटिका में। जानकी मैया घलो गे हे पुष्प वाटिका में। एक डारा के ओधा म खड़े होइस, लता के ओट में खड़े होइस, अउ जानकी मैया भगवान राम के मोहनी मूरतिया ल देखत हे सियाराम। बाबा जी किहिस, जानकी मैया कइसे देखत हे? राम लोचन मग राम ही उर आनी रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, रामा, सिया राम, सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, रामा, सिया राम, रामा, सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, रामा, सिया राम। लोचन मग राम ही उर आनी, अउ दीन्हे पलक कपाट सयानी सिया राम। जानकी मैया भगवान राम के मोहनी मूरतिया ल देखिस, अउ देखे के बाद काय करिस? लोचन मग, लोचन मतलब होथे नेत्र, मग मतलब रस्ता। ए नेत्र रूपी रस्ता से भगवान राम के मोहनी मूरतिया ल लइस, अउ हृदय के सिंहासन में बइठार दिस सिया राम। पलक ला बनइस कपाट, चुमुक ले बंद कर दिस, काबर इही रस्ता ल गे हे, अउ इही रस्ता ल निकल झन जाय कथे सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। हमर परसुनाथ साहू के तरफ से 50 रुपए के सादर सप्रेम भेंट कथे सिया राम। जय सिया राम। अब देखो सिया राम, जानकी मैया भगवान राम के मोहनी मूरतिया ल देखत हे अउ कहत हे, हे राम, नैना में राखूं तो हिया मोर तरसे राम। नैना में राखूं तो हिया मोर तरसे राम। अरे हियरा में राखूं तो, हियरा में राखूं तो नयन बरसे प्रभु कोन विधि से राम। तोहे राखूं रे सांवरिया मैं कौन विधि से, हाँ कौन विधि से कथे सिया राम। कहत हे राम, अगर मैं तोला ए दोनों नैना में रखथों, त ये हृदय तरसथे राम। अगर मैं ये हृदय में रखथों, त ये दोनों नैना बरस जथे राम। मैं तोला कोन विधि से रखों कथे सिया राम। संत मन राम अउ जानकी के मिलन प्रसंग में अलग-अलग विवेचना दिस। एक संत लिखिस का, राम की रूप निहारति जानकी, कंगन की नग की परछाई, अउ याति सुधि सभी भूल गई, करि टेक रही पलटारत नहीं कथे सिया राम। एक झन संत किहिस, जानकी मैया ह सीधा-सीधा राम जी ल नी देखिस, त कइसे करिस? ओ पहिने रिहिस कंगन, जेमे नग लगे रिहिस हे। भगवान राम के प्रतिबिंब ओमे पड़त हे। जानकी मैया अपन कंगन के नग में राम जी ल देखत हे, अउ करि टेक रही पलटारत नहीं। ओ देखतेच रहि गे, पलक ल झपकबे नी करिस कथे सिया राम। एक झन संत किहिस, जानकी अउ राम जी कोन हरे? ए मन हरे सज्जन सिया राम। अउ सज्जन अउ सज्जन मिलथे त कइसे होथे? चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोड़ी। सज्जन से सज्जन मिले तो उठे 7 करोड़ी कथे सिया राम। ये चार मिले का हरे सिया राम? जानकी जी दू नयन, राम जी दू नेत्र, दोनों मिलिस आपस में, चार मिले 64 खिले। जब दोनों झन एक दूसरा के नजर में नजर डाले हे, चेहरा में मुस्कुराहट आइस, 32 दांत एती खिलिस, 32 दांत एती दिखिस, 64 खिले, 20 रहे कर जोड़ी। 10 उंगली एती प्रणाम करे हे, 10 उंगली ओती प्रणाम करे हे, 20 रहे कर जोरी, अउ सज्जन से सज्जन मिले तो उठे सात करोड़ी। जब कोई चीज हमला अच्छा मिल जाए, कभी अच्छा चीज देख डरथन या सुन डरथन, त ये हमर शरीर में जितना रोम हे तेन मन खड़े हो जाथे सियाराम। इही हा एक झन के शरीर में 3.5 करोड़ रथे, आज दोनों मिला के 7 करोड़ होगे कथे सियाराम। जानकी मैया ह जेन गौरी मैया के पूजा करके आय रिहिस दाई हो, उही गौरी मैया के मंदिर डहर पूरा दौड़त चलिस अउ किहिस, रामा जय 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 गिरिराज किशोरी रामा। सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम सिया राम। जय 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 गिरिराज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी कहत कहत गिस अउ दौड़ा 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 जाके चरणों में मैया के गिरन लगे सिया अउ मैया ला माथ नवाए हे सिया राम, मैया ला माथ नवाए हे सिया राम। झुम झुम के गाले दीदी, झुम झुम के गाले, हरि भजन ला तैं मन मा समाए ना, प्रभु भजन। झुम झुम के गाले, हरि भजन ला तैं मन मा समाए ना, प्रभु भजन ला तैं मन मा समाए ना। जानकी मैया हे तेन दौड़ा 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 गे हे अउ जाके सीधा अइसने डंडा सरन गिरिस कथे सिया राम। जय सिया राम। देखो सिया राम, इही ला डंडा सरन कथे, जेला पहिली के जमाना के मन हा इसने पाँव परे कथे सिया राम। जय सिया राम। ये हा अब देखे ल नी मिले सिया राम, पूरा नंदा गे हे। तेकर सेती एमन सूत के देखाथे, इसने रहय पहिली डंडा सरन हा कथे सिया राम। जय सिया राम। ये हा पूरा नंदा गे, मंदिर भर में देखे ल मिलथे सिया राम। एकर बाद कइसे पाँव परे के चालू होय रिहिस सिया राम? सीधा गोड़ ला छूना हे अउ माथ में लेगना हे। काबर? मानस में लिखा हे, श्री गुरु चरण सरोज रज। अपन से बड़े से के आशीर्वाद लेना हे त कइसे लेना हे? गोड़ ला छू के लेना हे। काबर? गोड़ में रथे रज, रज मतलब होथे धुर्रा। ओ धुर्रा जब माथ में जाथे त वो ह धुर्रा नहीं, चंदन बन जथे सिया राम। अउ जेन आशीर्वाद दे रथे वो सुफल होथे। लेकिन यहू लगभग पूरा नंदाई गे, एके दुए झन परत होही बने ढंग से सिया राम। तहन अभी त नया दौर चलत हे, का के ले देख निहरही, अउ निहर जे तो माड़ी ला मारथे, अउ माड़ी ला मार के धुकधुकी में लेके टेका दिस कथे सिया राम। लेकिन याद रखन सिया राम, हमर शारीरिक संरचना में हर जगह देवता मन ह निवास करथे सिया राम। हमर गुरुदेव बताथे कि ए माड़ी में यमराज रथे सिया राम। ओ यमराज ला हमन ह कहथन, आ यमराज, मोर हृदय में समा जा कहथन कथे सिया राम। त आजकल के मन इसने काबर पाँव परथे सिया राम? आजकल के मन इसने काबर पाँव परथे? काबर इसने पहिने रथे। अगर वो पाँव परहूँ कि एती झुक जही गोड़ ला छुए बर, त गोड़ के छुअत ले ते पेंठे बोचक दिही कथे सिया राम। त ओमन आडिया जमा हे, एक गोड़ ला एती उठा दिस, सपोर्ट बन गे, अउ सपोर्ट बनिस तहन माड़ी ला अमरिस, टुप, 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 टुप। लेके टेका दिस कथे सिया राम। याद रखन सिया राम। ए हमर भारत देश के संस्कृति नो हे सिया राम। आज हमर देश के संस्कृति ला विदेश के मन अपनावत जावत हे सिया राम। लेकिन हमन अपन देश के संस्कृति ला भुलावत जात हन सिया राम। एकर कारण कोन हे सिया राम? हमी मन हरन। काबर? हमन भुला गे हन। टीवी में रोज दंदोरत हन, सांझ होई तहन बइठेन टीवी कर। चलत हे का? ये रिश्ता क्या कहलाता है। अउ का चलथे? साथ निभाना साथिया। 4 दिन वो प्रतिज्ञा मान कर दे रहा है सियाराम। सज्जन सिंह टेंग रे चेक करत आतिस नी, पूरा टीवी कर कट कट ले भीड़ कथे सियाराम। जय सियाराम। अभी चलत हे कस के छोटी बहू, सब अपन आप ला छोटी बहू समझे ल धर ले कथे सियाराम। जय सियाराम। अब हमन लग गेन मोबाइल में, तुहिच मन ला नी कहत हों दाई हो, हमन कहत हों, हमन लग गेन मोबाइल में, लइका ल धरा देन मोबाइल, हमन लग गेन टीवी में, लइका ल धरा देन मोबाइल। अउ वो देखत हे सुत के उठ के मोटू पतलू समोसा, या या कहत हे कथे सियाराम। जय सियाराम। आजकल के लइका मन वो का गेम खेले में व्यस्त हो गए हे सियाराम। मैं सही बतात हों, अगर ते गली में एके झन गुजरबे, तोर हवा हो जाही कथों सियाराम। जय सियाराम। काबर ओ धर के बइठे मोबाइल एके झन एकांत में, अउ वो का कहत हे, "मार न सियाराम, मार न सियाराम, मार न सियाराम," वो कहत हे। अब ते एके झन जाबे, तोर हवा होही कि नहीं होही? ए मुही ल मार कथे का कहिके कथे सियाराम। जय सियाराम। अइसे हमर संस्कार हे तेन बिगड़त जावत हे सियाराम। जे उमर में हमला संस्कार सीखना हे, वो उमर में त हमन मोबाइल में लग गे, त हमन संस्कार पाबोच कहाँ सियाराम? अउ आज संस्कार कितना विहीन हो चुके हे, वो औलाद में साफ साफ नजर आए चालू हो गए हे सियाराम। आजकल के औलाद मन काय करथे, अपन दाई अउ ददा के पाँव परे बर घलो शर्मिंदा महसूस करथे सियाराम। वो माँ जे 9 महीना ल कोख में पोटार के रख दिस, असहनीय दर्द ल सहि के जनम दे दिस, वो माँ के हम पाँव परे बर तक शर्मिंदा महसूस करथन सियाराम। लानत हे वो बेटा ला, जे अपन दाई अउ ददा के पाँव परे बर शर्मिंदा महसूस करत हे कथों सियाराम। जय सियाराम। अरे पाँव परना दूर के बात हे, आज के कई अइसे औलाद हे जे अपन दाई अउ ददा सन मीठा जबान में बात नइ करे कथे सियाराम। जय सियाराम। अरे मीठा जबान तो दूर, अइसे अइसे नालायक औलाद हे जे अपन दाई ददा ला लात में मार के घर से बाहर निकालत हे सियाराम। आज के दौर इतना खराब होवत जात हे। एक बेटा जेला वो माँ का का सपना संजो के कोख में नी रखे रहय सियाराम। वो सोचथे कि मोर बेटा जब ये दुनिया में आही, त मोर लाठी के सहारा बनही कहिके। लेकिन जब उही औलाद बाढ़ जथे, उही लाठी झटक के अपन दाई ददा ऊपर बरसाए चालू कर देथे सियाराम। आज के दौर इतना खराब कि जमीन के लालच में स्वयं बेटा अपन बाप के गला ल मसक के मारत हे सियाराम। एक नहीं, दो नहीं, कई हजार केस अपन बाप ला मारे वाला म चलत हे सियाराम। मैं निवेदन करों वो हर नौजवान भाई ला सियाराम, मैं निवेदन करों हर वो जवान दीदी मन ला सियाराम। दीदी, आज ते बहू हस वो, तोर सास ला कस के सतावत हे। याद रखबे, एक दिन तहूँ सास बनबे। भैया, आज ते बेटा हस गा, तोर बाप ला कस के दुख देवत हे। याद रखबे, एक दिन तहूँ बाप बनबे। अगर ये बात ला हर नौजवान भाई, हर नौजवान दीदी समझ जाए, त सरकार ला वृद्धा पेंशन दे के झंझट नहीं रहय। अनिरुद्धा आचार्य असन संत मन ला वृद्धाश्रम खोले के जरूरत नहीं पड़े सियाराम। तेकर सेती कोई कहे हे सियाराम, 9 महीना ले कोख म रखथे राम। कइसनो जोखिम सहिथे राम। नवा जनम देथे त ओला के पग विद्वान बनाथे रामा। कइसनो अंगूठा छाप ला राम। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला राम। झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा। पाछू पछताबे राम। सही बात हे सियाराम। जियत हे दाई ददा ना, सेवा कर लो सियाराम। सेवा करना सिर्फ गोड़ हाथ में चपकना ही सेवा नी कहलाय सियाराम। दाई आवत हे, कुर्सी में बइठे हस, उठ दे कुर्सी ले, बइठ दाई, बइठ बाबू कहिके कुर्सी ले उठ दे। चाय पीबे? पानी लाओं? अतकी पूछ दे। ए सेवा से बढ़ के हे सियाराम। मैं निवेदन एकर सेती करत हों सियाराम, जब हमर माँ, हमर बाप जियत रथे ना, कोई महत्व नहीं समझन सियाराम। लेकिन ओला पूछ, जेकर बचपन से दाई गुजर गे हे सियाराम, दूसरा के माँ ला देखथे, कथे, "काश मोरो माँ जियत रहतिस सियाराम।" मैं घर में देरी से आतेंव, मोर माँ मोला डांटतिस, "अभी आत हस, अभी तोर बेरा होवत हे रे।" लेकिन डांट के साथ साथ एक लोटा पानी निकालतिस, भोजन परोसतिस अउ मोला खिलातिस सियाराम। लेकिन हमर दाई जियत हे, कोई सम्मान नहीं। बाप के दर्द, बाप के पीड़ा का होथे, ओ औलाद ला पूछ सियाराम। जे औलाद बचपन से बाप के साया ला नी देखे रहय, जब घर से निकलथे, चिरहा कपड़ा ल पहिने रथे, तिहार बार के नवा नवा कपड़ा जब दूसरा मन ला पहिने देखथे, कथे, "हे परमात्मा, काश मोरो बाप जियत रहतिस सियाराम।" तो मोर कहे के पहिली नवा कपड़ा आ जतिस, नवा जूता मोजा आ जतिस सियाराम। वो बाप के कतना एहसान रथे हमर जीवन में सियाराम। खुद टूटहा चप्पल ला पहिन के जाही, लेकिन अपन बेटा बर नवा जूता मोजा लेके आथे सियाराम। काबर? एक कवि कथे, बाप हे तो राग हे, अनुराग हे सियाराम। बाप हे तो रोटी हे, कपड़ा हे, मकान हे सियाराम। बाप हे तो ए बाजार के हर खिलौना अपना हे सियाराम। लेकिन हमर बाप जियत हे, कोई महत्व नहीं हे सियाराम। माँ के वो ममता कभी भुलाए नहीं भुला सके। सबके कर्जा छूट डरबे, लेकिन माँ अउ बाप के कर्जा जीवन में नहीं छुटाए सियाराम। एकर सेती तो मैं कहत हों सियाराम, दुनिया में सब चीज दोबारा मिल सकथे, लेकिन माँ बाप दोबारा मिलने वाला नहीं हे सियाराम, मिलने वाला नहीं हे। तभे तो ए संत लिखिस का, नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा हो राम। नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा हो राम। नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा हो राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा। नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा हो। जिया दाई के बड़ा बिन तरस गे, मरे बिना भी ओढ़ाए राम। मरे बिना भी ओढ़ावे राम। जीवन व्यतीत करथे सियाराम, लेकिन ना बेटा ल दिखे, ना बहू ल दिखे। लेकिन उही दाई जब मृत्यु के सैया में सो जथे, लेट जथे, त उही बहू बेटा पहिली 12 हाथ के लुगरा लाही अउ उही पहिली ओढ़ाथे सियाराम। आज हम ओ माँ के एहसान ल भुला जथन। आज के नौजवान भाई मन सरपंच कर जाथे, सरपंच ल झगड़ा कराथे, "ए सरपंच, मोर दाई बर निराश्रित नी लिखस।" याद रख बेटा, जे दिन ते निराश्रित रहेस रे, ओ दिन उही माँ तोल गोदी में लीस, दूध ल पिला के छोटे ले बड़े करे हे सियाराम। आज ओकर एहसान ल भुला गे। बाप ह डेरौठी बइठ के देखत हे मुटुर मुटुर सियाराम। बेटा सुत उठ के, नहा धो के, खा पी के, टिफिन में कोचिया कोचिया जोर के चल दिस काम में सियाराम। लेकिन बाप ह खा हे त नी खा हे, एकर पूछइया नहीं हे सियाराम, कोई पूछने वाला नहीं हे। आजकल के नौजवान साथी मन ह नारा देथे का, "हम दो, हमारे दो, और डोकरी डोकरा को मरने दो, ये हमर फैमिली हे," कथे सियाराम। आप सब पढ़े लिखे बइठे हो, फैमिली के स्पेलिंग का होथे सियाराम? FAMILY Siyaram. Father and mother, I love you Siyaram. हमर गुरुदेव कथे सियाराम का, अरे गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा सियाराम। कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, जमाना जरूर बदलेगा सियाराम, जमाना जरूर बदलेगा सियाराम। तेकर सेती कहत हों सियाराम का, तैं जाग रे जाग रे मितवा, पाछू पछताबे राम। तैं जाग रे जाग रे मितवा, पाछू पछताबे राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। आज जानकी मैया हे तेन डंडा सरन गिरे हे सियाराम। अउ जानकी मैया का कहत हे दीदी हो, मोर मनोरथ जानहु नीके, अउ बसहु सदा उर पुर सबही के, कथे सियाराम। जय श्री राम। जानकी जी ह गौरी मैया के मंदिर में जाके कहत हे कि हे माँ, तैं तो जग के कल्याणी अस माँ, सबके उर पुर में रहने वाली अस माँ। माँ, मोर मनोरथ जानहु नीके, मोर मनोरथ ल तैं जानथस, अउ जेला जानथस तेला पूरा कर, कहि सियाराम। देखन दाई हो, हमू मन कस के पूजा अर्चन करथन जानकी बरोबर। काबर अभी कस के चलत घलो हे का, एक लोटा जल अउ सारी समस्या के हल सियाराम। त मंदिर में जाथो त का का मांगथो दीदी हो तुमन ह? एक झन मांगत रहे का, तोला धोवा धोवा चाउर चढ़ाहूं भोला, तोला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। ए साल के धान पान ला बने बने करवा देबे भोला। तहन गोलू पापा करिया हा चाकर के करधन बनवाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। हमन इसने मांगथन सियाराम। एक झन का कहत दीदी ह, जब ले आहूं भोला, रानी हार के सपना देखे रेहों, कथे सियाराम। रानी हार तो दूर के बात हे, ए गोलू पापा ह ताम के मुंदरी ल घलो नी ले हे, कथे सियाराम। त हमन इसने मांगथन, त हमन ला इसने नी मांगना हे, जानकी बरोबर कहना हे। जानकी का किहिस कि तैं मोर मनोरथ ला जानथस अउ जेला जानथस तेला पूरा करबे, किहिस सियाराम। हमन मंदिर जाथन त हमन ला का कहना हे, हे राम, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर, कथे सियाराम। आज गौरी मैया के आशीर्वाद मिलिस सियाराम। खसी माल मूर्ति मूस कानी। गौरी मैया के जे मूर्ति रिहिस, जेकर गला में माला रिहिस, वो खसकिस अउ खसक के जानकी मैया के गला में आगे अउ आशीर्वाद दिस का, मन जाहि राचेउ मिलहि सोवन सहज सुंदर सांवरो करुणा निधान सुजान शील सनेह जानत रावरो। एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हरषि तुलसी भवानी पूजि पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। हाँ, मुदित मन मंदिर चली राम। का का आशीर्वाद मिले हे सियाराम? मन जाहि राचेउ। गौरी मैया के मूर्ति कहाथे जानकी जी ला, जे तोर मन में रचे बसे हे, मिलहि सो वर, उही वर मिलही। कोन हा? सहज सुंदर सांवरो। जे सहज हे, सुंदर हे अउ सांवला रंग के ते वर मिलही। अउ कइसन हे वो हा? करुणा निधान, जे करुणा के निधान हे, सुजान हे, जे शीलवान हे। सनेह जानत रावरो, जे तो स्नेह प्रेम ला जानने वाली हे जानकी, उही वर मिलही किहिस सियाराम। जय श्री राम। जानकी मैया हे तेन समय ला अनुकूल जान के सियाराम बारंबार प्रणाम करके जानकी मैया चल दिस महल में। एती राम लक्ष्मण दोनों भाई घलो गुरु के पूजन उजन करिस। ए दिन बीतिस, रात्रिकालीन भी बीत के प्रातः काल होइस। अब सभा सजे हुए हे सियाराम। दीप दीप के राजा मन हा सब सकला गे हे। धनुष यज्ञ के पूरा जगह स्पेशल सजाए गे हे, बहुत सुंदर ढंग से सजाए गे हे सियाराम। अब सतानंद के द्वारा भगवान राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र ल बलाए गिस, ओमन पहुंचिस। तब जनक जी काय करिस, सब मंचन ते मंच एक सुंदर विशद विशाल राम। अउ मुनि समेत दो बंधु तहाँ बैठाए महिपाले हो राम। सबसे सुंदर अउ सबसे विशाल मंच में गुरु विश्वामित्र ल बैठारिस अउ ओकर आजू बाजू में राम अउ लक्ष्मण बैठे हे। अब सभा बस प्रारंभ होने वाला हे। ततकी देर में जानकी मैया हे तेन पहुंचत हे सियाराम। लाल के बिंदिया लगा हे, लाल के चुनरी ओढ़े हे, लाल के चूड़ी पहिने हे, लाल के महुर लगा हे। काबर? जानकी मैया के आज बिहाव होने वाला हे, जयमाला होने वाला हे, स्वयंवर होवत हे कथे सियाराम। अउ माँ मन ह जब लाल के सिंगार करे, निश्चित ही ओमन ला भारी शोभायमान दिखथे कथे सियाराम। राम भजो सिया राम, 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 राम भजो सिया राम। राम भजो सिया राम, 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 राम भजो सिया राम। राम भजो सिया राम, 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 राम भजो सिया राम। राम भजो सिया राम, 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 राम भजो सिया राम। ओ भजन राम, आ भजन राम, ओ भजन राम, आ भजन राम। ए लाली लाली, लाली लाली, लाली लाली तोरे माथ के बिंदरा। माथ के बिंदिया, माथ के बिंदिया। ए लाली लाली तोरे माथ के बिंदिया। माथ के बिंदिया, माथ के बिंदिया। लाली पाँव के महुरा। आबे आबे हमर गाँव माई, नवरात्रि म जरूरा। आबे आबे हमर गाँव मैया, नवरात्रि म जरूरा। हो भजन राम, आ भजन राम, हो भजन राम, आ भजन राम। जानकी मैया सभा में दाई पहुँचन लागे राजा राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। सभा में जानकी पहुँचे हे दाई, देखन लागे राजा राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो। धनुष ला टोरहूँ कहिके सोचन लागे राजा राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो राम। ए लाली लाली तोरे माथ के बिंदिया, माथ के बिंदिया, माथ के बिंदिया। ए लाली लाली तोरे माथ के बिंदिया, माथ के बिंदिया, माथ के बिंदिया। लाली पाँव के महोरा। आबे आबे हमर गाँव वो दाई, नवरात्रि मा जरूर। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि मा जरूर। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि मा जरूर हो राम। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि मा जरूर हो राम। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि मा जरूर हो राम। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि मा जरूर हो राम। आज सियाराम जानकी मैया हे तेन सभा में पहुंचिस सियाराम, स्थान ग्रहण करिस। जनक जी बंदी जन मन ल कहिस, "अरे बंदी जन हो, जेन मोर प्रतिज्ञा हे तेकर ऐलान करो," कहिस सियाराम। बंदी जन मन उठिस अउ कहिस, "दीप दीप के राजा, सुनो, ये जो धनुष है वो साक्षात राहु है और आप लोगों की भुजाएं काल के समान है," कथे सियाराम। जय सियाराम। जेन भी ये धनुष को उठाही, प्रत्यंचा चढ़ाही, तेकर सन हमर जानकी जू हे तेन जयमाला करही, कहिस सियाराम। जय सियाराम। अतका बात ल सुनिस राजा मन तमतमा गे सियाराम। तमकी, ताकी, तकी, शिव धनु धरी हे सियाराम। राजा मन हे तेन तमतमा के उठिस सियाराम, अउ तमतमा के उठ के का करिस, धनुष डहर ला देखिस, अउ धनुष डहर ला देखे के बाद में अपन अपन ताकत आजमाए के चालू करे हे कथे सियाराम। जय सियाराम। पहिली राजा उठिस सियाराम, धनुष ल उठाए बर जाए बर। पहिली राजा उठिस, ओ मार भुजा ल कस के अटिया लिस, अटियाए के बाद ओ मार उठक बैठक करिस नहीं, एक दो, एक दो, एक दो, एक। ओ उठक बैठक कर लिस, ओ मार जोशे जोश में तंती, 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 तंती गे हे सियाराम। अउ जाके धनुष में हाथ ला रखिस, कथे ये एक हाथ में नहीं उठही, अइसे कि दूसरा हाथ ला रखिस। अब हला के देख डरिस, डोला के देख डरिस, तनिया के देख डरिस। धनुष हालबे नहीं करे सियाराम। आखिरी में अपने ह टिक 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 हालिस। पूरा पसीना म थपथपा गे, पसीना झर्राइस अउ मुंह लटका के जाके चुपचाप बैठिस कथे सियाराम। जय सियाराम। दूसरा राजा उठिस कथे, ए उठक बैठक करे त मैं थोड़े कम हों कहिस। ओ मार बियाम करिस, एक दो तीन चार, एक दो तीन चार। कस के बियाम करके यहू मार तंतिन तंतिन करत दिस। जाके तेत ले कर दिस कथे सियाराम। जय सियाराम। बस एके गीस एके अइस, एके गीस एके अइस। पूरा 10,000 राजा मन जा जाके देख डरिस कथे सियाराम। सभा में 10,000 से जादा राजा रिहिस सियाराम। जे मन ज्ञानी रिहिस, जेन मन ज्ञानी राजा रिहिस, तेन मन ह धनुष यज्ञ म भाग नी लिस। आप सब सुने हो, रावण जी हे तेन प्रणाम करके निकल गे। निकलिस न सियाराम। अइसने अइसने कई ज्ञानी रिहिस, जेन मन बइठ के देखत घलो रिहिस, लेकिन ओमन नी गिस। बानासुर घलो प्रणाम करके निकलिस कथे सियाराम। अब ये धनुष हालबे नी करी त एमन संगठन बनइस सियाराम। अउ संत मन कथे कि दुष्ट में संगठन जल्दी बनथे, एमन संगठन बनावत हे, कहत हे का, चलो जी एक काम करथन का, पूरा 10,000 राजा एक साथ जाबो अउ जाके धनुष ला उठाबो। एक झन कथे, ठीक हे, 10,000 राजा जा, चल देबो जाए बर। त जानकी त एके झन हे, काकर संग बिहाव करही? एक झन कथे, ते चुप ना यार, काबर? धनुष ल तो उठन दे, अउ धनुष उठही त हमन युद्ध होबो, जो जीता वही सिकंदर कथे सियाराम। अउ एमन संगठन बना के चलत हे। राम भूप सहस दस एक ही बार, रामा सिया रामा। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया राम। भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन टरई ना टारा। के देखिस, धनुष हा तीर के भांति अपन जगह से नी हटिस कथे सिया राम। जय सिया राम। तब एमन काय करिस? उही कर सब के सब पड़ पड़ ले उलन गे, धुर्रा माटी झर्रइस अउ चुपचाप बइठिस। संत मन किहिस, 10-10 हजार राजा मन गे रिहिस, तभो धनुष काबर नी उठिस सिया राम? त एक संत बड़ा सुंदर ढंग से उदाहरण देवत रहय सिया राम, जेला मैं सुने हंव, वो संत के बानी ला तुमन ला बतावत हंव, कथों सिया राम। जय सिया राम। वो किहिस, मान लो के बात, एकर एक ठो ट्रैक्टर हा चालू नी होवत हे सिया राम, या सटक गे हे सिया राम। अब ओला पेले बर 10 झन के जरूरत पड़िस ओला। एल पेल के चालू करना हे कि सिया राम। त 10 झन ला बलइस। त 10 झन ला बलइस, त ओमन पेले चालू करिस। ट्रैक्टर पेलाबे नी करत हे। का सेती? एक झन कहाथे, मैं नी पेलहूं, का होही? ए नौ झन पेलत हे कथे सिया राम। ओकर बाजू वाला कहाथे, मैं भर नी पेलहूं, का होही? ए नौ झन पेलत हे। ओकर बाजू वाला कहाथे, मैं नी पेलहूं, का होही? एमन नौ झन पेलत हे। बस एक के बाद एक के बाद के सोच उसने हे। पेलत उहां कोनो नहीं हे कथे सिया राम। इसने प्रकार के धनुष घलो नी उठिस, अइसे कहना हे सिया राम। जाके मन ह कुर्सी में बइठिस, राजा जनक उठे हे अउ किहिस, अब को जन माखे भटमानी, अरे वीर विहीन मही मैं जानी। मैं सोचत रहेंव, इहां सब के सब वीर बइठे हे, लेकिन मैं देखों ये धरती में एको झन वीर बांचबे नी करे हे कथे सिया राम। राजा मन आस लगा के बइठे हे ना, काबर धनुष कोनो नी उठा सकिस, अउ धनुष कोनो नी उठाइस त जानकी ला कुंवारी थोड़े रख दिही, ए राजा मन कहाथे। जानिस जब जनक जी किहिस, तजहु आस निज निज गृह जाहो, लिखा न विधि वैदेही विवाह। हे सिया राम। जय सिया राम। अपन अपन आस ला त्यागो अउ जाओ अपन अपन घर। विधाता ह मोर बेटी बर एको झन वर नी लिखे हे किहिस सिया राम। अतना बात ला सुनत हे कोन हा? लक्ष्मण ह सिया राम। लक्ष्मण के एड़ी के रिस तरवा म चढ़ गे हे, लेकिन कहे नी सकत हे, काबर? कहि न सकत रघुबीर डर, लगे बचन जनु बान हो राम। रघुबीर के ओला डर सतावत हे, लेकिन जनक जी के बात ह ओला बान बरोबर चुभत हे कथे सिया राम। आखिरकार राम जी डहर ला देखत हे, इशारा मिलिस लक्ष्मण ला, खड़े होइस सभा में सिया राम। अउ खड़े होए के बाद गरजे चालू करिस, किहिस, कांचे घट जिमि डारा फोरी, तोरो छत्र कोदंड जिमि, तव प्रताप बल ना। लक्ष्मण सभा में गरजे चालू करिस, किहिस, कांचे घट जिमि डारा फोरी। किहिस कि ये पूरा ब्रह्मांड ला कांचा घड़ा के तरह फूंक चूट कर दूं। लइका मन गेंद ला उछाल के फेंकथे तइसने, ये पृथ्वी ला उछाल के फेंक दूं। हे जनक जी, जेन सभा में रघुकुल के एक भी तिलक बइठे रहय, वहां आप ला वीर विहीन कहना शोभा नहीं दे। ए धनुष के बात करथस, अइसे किहिस। ए धनुष पुराना हे, उठाहूं अउ उठा के 100 योजन दूरिहा दौड़ के दिखाहूं। सिया राम। अब देखो सिया राम, लक्ष्मण सभा में इतना गरजिस कि पूरा धरती डोले धर लिस, डगमगानी धरती डगमगाए धर लिस सिया राम। लेकिन लक्ष्मण बरोबर क्रोध हमन करथन, हमन सोचथन ना, मैं तो इहां लक्ष्मण बन गे रहेंव, अइसे कथे कतको झन ह सिया राम। लेकिन लक्ष्मण के क्रोध अउ हमर क्रोध में अंतर हे कथे सिया राम। कइसे? लक्ष्मण जतना भी बात बोलिस, कस बोलिस, कच्चा घड़ा के, त कच्चा घड़ा काय, माटी काय सिया राम, पटक दे पानी वानी, फेर डाल के ओला सान के फिर से मटका बनाए जा सकथे कथे सिया राम। अतना कर बात बोलिस, तहू ल कब बोलिस, तव प्रताप बल ना, तोर प्रताप रही त करहूं ददा, मोर में वो ताकत नहीं हे, कहिके बोलिस सिया राम। लेकिन लक्ष्मण ला बोले का जरूरत हे, तेला बताओ कथों सिया राम। का लक्ष्मण धनुष तोड़ही? नी तोड़े। त एल खड़े हो सभा म गरजे का मतलब होही सिया राम? किहिस कि लक्ष्मण शेषनाग के अवतार हे, रक्षा कोन करथे? फनी करथे कथे सियाराम। अउ काय किहिस सियाराम? रघुपति कीरति बिमल पताका, अउ दंड समान भयउ जग जाका कथे सियाराम। राम जी ह रघुकुल के कीर्ति रूपी पताका हे, अउ लक्ष्मण ह दंड समान डंडा हे, अउ जब तक डंडा सीधा खड़े नइ होही, झंडा ह लहराही का ऊपर में? नी लहराय। तेकर सेती लक्ष्मण खड़े होइस। गुरु कथे, "बइठ चेला, बहुत अच्छा बोले तें ह, तोर पारी खतम, तें बइठ।" अउ राम ला किहिस, "उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा।" राम जी ह उठे हे, मन ही मन गुरु कीन्ह प्रणाम, मने मन में गुरु प्रणाम करिस। ओकर बाद चलिस कइसे? जइसे हाथी मन चलथे तइसे चलिस। ओह जा कइसे भुजा नटियाइस नइ हे राम ह सियाराम। सहज चलिस, सरल भाव से चलिस। अउ हमन ला भी चलना हे सहज सरल भाव की तरह। जइसे हाथी चले बजार, कुकुर भूके हजार, भूकइया मन ला भूकन दे, हमन ला हाथी बरोबर चलना हे कथे सियाराम। अब गिस, धनुष में हाथ रखिस, धनुष ह फूल के भांति हरू होगे सियाराम। प्रत्यंचा चढ़ावत हों कहिके उठाइस सियाराम, ओ बादल गरजे चालू होइस, बिजली चमके चालू होइस, घोर अंधकार छा गे सियाराम। धनुष में प्रत्यंचा चढ़ात हों कहिके धनुष ल बीच के रथ ले तोड़ दिस सियाराम। बोल सियावर रामचंद्र की जय। कतको झन समझ में नइ करिस काती बर जय बोले तेला कथे सियाराम। जय सियाराम। तुमन ला नइ कहत हों सियाराम। उहाँ मन ह लेत चढ़ावत खेंचत गाढ़े, कहूँ न लखा देख सब ठाढ़े। सब देखते रहिगे, कोनो ह नी जानिस। वइसे बात तो अउ बहुत सारा रथे, कथा म जब उतरबे, ओ कहत कहत तोला बहुत समय लग जाही, लेकिन कथा नी सिराय। लेकिन चलो, फिलहाल ई संकेत करत हे, इही जगह हमर कथा ला विराम करथन कथों सियाराम। जय सियाराम। आवो एक अंतिम भजन के प्रस्तुति, ओकर बाद विराम कथों सियाराम। जय सियाराम। डड़िया झुपत आबे वो, रीलो नचत आबे राम, रीलो नचत आबे राम। रामा भजो राम राम राम, रामा भजो राम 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 राम, रामा भजो राम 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 राम, रामा भजो राम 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 राम। ला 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 सिया राम। ला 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 ला। ला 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 सिया राम। ला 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 ला। या झुपत आबे वो, रीलो नाचत आबे राम। डड़िया झुपत आबे वो, रीलो नाचत आबे राम। ला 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 सिया राम। ला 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 ला। ला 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 सिया राम। ला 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 ला। रामा सिया, रामा सिया, रामा सिया राम। रामा सिया, रामा सिया राम। रामा सिया, रामा सिया, रामा सिया राम। रामा सिया, रामा सिया, रामा सिया राम। बारह गांव पठार वाली रानी माई सिया। बारह गांव पठार वाली रानी माई सिया। बारह गांव पठार वाली तेली सती बूढ़े माई। बारह गांव पठार वाली तेली सती बूढ़े माई। तनिहा जोरत आबे वो, रीलो नचत आबे ना। तनिहा जोरत आबे वो, रीलो नचत आबे ना। ला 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 सिया राम। ला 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 सिया राम। ला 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 सिया राम। ला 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 ला। ए, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हाँ, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। सरर रसिया राम, सरर रसिया राम, सरर रसिया राम। सरर रसिया राम, सरर रसिया राम, सरर रसिया राम। ए गा नंद लाला बंसी बजाए राम, ए गा नंद लाला बंसी बजाए राम। सब गोपियन ला तैं हा रिझाए राम, सब गोपियन ला तैं हा रिझाए। जग सारा देख के तोला मन हरसाए, जग सारा देख के तोला मन हरसाए राम। राधा संग रास रचाए ए मोहना, राधा संग रास रचाए हो राम। राधा संग रास रचाए ए मोहना, राधा संग रास रचाए हे राम। ए गा नंद लाला बंसी बजाए राम, ए गा नंद लाला बंसी बजाए राम। सब गोपियन ला तैं हा रिझाए राम, सब गोपियन ला तैं हा रिझाए। जग सारा देख के तोला मन हरसाए राम। जग सारा देख के तोला मन हरसाए राम। राधा संग रास रचाए हे मोहना, राधा संग रास रचाए हो। राधा संग रास रचाए हे मोहना, राधा संग रास, राधा संग रास रचाए हे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए हे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए हे मोहना, राधा संग रास रचाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल सियावर रामचंद्र की जय।